स्वः प्रजापतेन त्वदेतानन्यो विश्वा जातानि परिता बभूव यत्कामास्ते जगमस्तन्नो अस्तु वयं श्यामपतयोरयिणां स्वाहा इदं प्रजापतये इदं न मम ॐ तन्नो अग्ने वरुणस्य विद्वान् देवस्य हेडो अवयासि शिष्टाः यजिष्ठो भवितर्मशोषचानो विश्वादेशांसि प्रमुखस्मत् स्वाहा इदमग्निवर्णाभ्याम् इदं न मम ॐ सत्वन्नो अग्ने ममो भवति नैदिष्टो अस्यावचो विष्टौ अवयक्षन्नो वरुणं रदानो विहिमृळेकं सुहोनयेति स्वाहा इदमग्निवर्णाभ्याम् इदं न मम ॐ इमं मे वरुणस्य धेयमध्याचम्लय कामवस्तुराचके स्वाहा इदं वरुणाय इदं न मम ॐ तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमान तदा शास्ते यजमानो हविर्भिः अहेलमानो वरुणेह बोध्यो विशंसमान आयु प्रमोषे स्वाहा इदं वरुणाय इदं न मम ॐ एते शतं वरुणये सहस्रं यज्ञया पाचा विदतामहन्त देवीर्नो अद्य सवितोत विष्णुर्विश्वे मुञ्चन्तु मर्तस्वर्गा स्वाहा वरुणाय सवित्रे विष्णवे विश्वेभ्यो देवेभ्यो मरुद्गसर्गेभ्य इदं न मम ॐ अयाक्षाग्ने अस्य न विषष्टिपाक्षचत्वमित्वमयासि अयानो यज्ञं महस्य यानो देहि